सिंधु सरस्वती च यमुना नदी ख्याता गया गंडकी पूर्णात् पूर्ण जलैः मंगलम शुभम भवतु सावधान वधूवर्यो कन्हेरकाणबाई विवाह निमित्तेन सावधान कस्तूरी तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुम्भ नासाग्रे वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचन्दनं सुललितं कंठे च जयति तुर्यात् सदा मंगलं शुभं सावधान दृष्टान् दृष्टि न पडतानि दोघे करा उभी वाजन्त्रे बहुगल्बलान करणे विवाहांतरणंच घोरज मुहूर्तते 19 विश्वांतरणंच सावधान ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते करिष्येतः शान्ताकारं भुजगशयनं विष्णुभवभयहरं सर्वलोकैकनाथं नमः भुजङ्गतुङ्गमालिकां तनोतु न शिवे सावधान ततदेव विष्णुसहित लक्ष्मी स्थितेः कन्हेरकाणबाई स्थितेः विवाहान्तरणं लक्ष्मीपतते मनसा स्मरामि।